अउ सब बढ़िया बढ़िया? हाँ, सब बढ़िया बढ़िया। अउ पानी कानी कइसे तुम्हर डाहन यार? पानी कानी ठीक हे गा, वइसे अभी चलत हे। अउ काय काम बूता करत हे यार? छेरी चराए गए रहे हँव। अरे। आके ठलहा बइठे हँव। अइसे का? पानी गिरिस त उइला दे होबे छेरी पठरू मन ला ना। हाँ, वो दे उही ओलिहाए हे। पूरा छेरी ल उइला दे हस। हव यार, करे जाए का काम धाम ला करे जाए, समझ में नहीं आय। पानी बादर के कारण साले दिमागो काम नहीं करे। हव ना। अउ सब बढ़िया बढ़िया हस ना? हाँ, सब ठीक। मस्त मजे से हस ना? हाँ। यार, कहीं कामे धाम नहीं मिलत यार, करे जाए का काम धाम ला करे जाए। का चलत हे बे ढोल ढोल? अरे जय राम यार, जय राम। अरे कइसे खेती किसानी का चलत हे तुम्हर? ठीक हे यार, कुछ कमी हे, एक दो ठन खेत मन नहीं बोआ हे। हाँ, हाँ। बाकी सब में परहा लगई चलत हे अभी। हाँ। हाँ, पानी अच्छा गिरिस रे भाई। बहुत, अरे भाई। परसों के पानी ल किबे ना, अधिकांश किसान मन ओमे धान बोए हे। हाँ, अब कई झन के तो डूबो गे गा। सही बात ला कहत हे। अउ सुना का हाल चाल? अरे मैं बोलत हँव, ये दे हरेली तिहार आत हे गा। हाँ यार, हाँ। कुछ व्यवस्था व्यवस्था बनावा कहिथँव मैं। हरेली तिहार तो आए बर ए दावत हे, है ने भाई? हरेली तिहार पास में आ गे। वही तो कहत हँव, अरे मोला बकरा चाहिए यार। का चाहिए? बकरा। बकरा, ये तो छेरी वाले बइठे हे यार। कइसे दिए गा? बकरा? 1000 पड़ही भाई, अभी अभी के हवय, थोड़ा बड़े हे। कै किलो? अब वही होही कम से कम 6-7 किलो। कइसे गोठियाथे यार, 6-7 किलो ला 15,000 कहथे यार, पोसाही हो। 6-7 किलो ला 15,000 कहथे। अउ हवय एक ठो। ओकर का रेट हे? ओकर 11,000। ए हे, 2-3 किलो के 11,000 सीधा। ता कुछ बताए यार ढोल ढोल। बकरा चाहिए? हाँ। लेबो के कहथस बकरा? दादा। पार्टी बर बकरा। हाँ। हाँ। अबे, हाँ। कहाँ ऐसे तू बोकरा खोजत हस बे? जो मोर सारा हे ना, हाँ। ओकर कर तो बड़ा खड़ा बोकरा हे बे। कतेक किलो के गा? माँ कसम, 25 किलो के हे। अरे दादा रे। 25 किलो के बोकरा हे। अगर ते कोई ले बर जाबे नहीं, 20,000 से 5 पैसा कम नहीं करे। ते जाबे तब। वो तो सही बात हे। अउ मैं बात करहूँ ना, काबर के मोर सारा लगथे। हाँ, हाँ, हाँ। माँ कसम मोला 10,000 में दे दिही भाई। सही मा? माँ कसम 10,000 में दे दिही, गारंटी हे। एक काम कर। हाँ। तैं ना ओला डन कर दे भाई, अउ तैं ना संझा कन आज मोर करा ले ले एडवांस। ते दे देबे भाई। अरे पूरा पैसा दे दो। काबर कि ग्राहक उराहक ह तिहार बार हे कहिके खोजत रहिथे, छेरी पठरू बिक बाक जही त लफड़ा हो जही। हाँ, हाँ। अब बेच डरहूँ कि दी मोर सारा पैसा फालतू साले लेना देना पड़ जही। अरे। मोला एक चीज समझ में नहीं आय बे। हाँ। कहीं बोकरा ला कहीं देवता धामी बर खरीदहूँ किथस रे? अरे नहीं यार, तैं मोला ये बता, हरेली तिहार आत हे, हाँ, हाँ। त अभी पार्टी करबो, तेमा रहिबे कि नहीं रहत बे? अरे रहि जाहूँ मैं, रहि जाहूँ। हाँ। त के झन होत रे, दू चार झन होत रे? अरे हमन पाँच झन हन। हाँ। ये दे अहू हे, हमू हन, अउ दाई मन तक हे। अइसे का? सब कोई 2-2 हजार मिलावत हन, 10,000 हो जाए। अब तैं मत मिलावे भाई, सस्ता में देवात हस, है ना? अब तैं का किथे मसाला वसाला बर व्यवस्था बना देबे गा। हो जही बे वो। हाँ। फिकर मत कर, मसाला के फिकर मत कर, लेकिन पैसा ला एक मुश्त मोला 10,000 दे देव, तभे तो मैं फंसा के रख दे रहूँ यार। हाँ, ले तो मैं जाके सब कोई करा मांग लहूँ। हाँ। संझा दिन तो 10,000 दे दूंगा। चल ठीक हे भाई। चल ठीक। चल ठीक, चला तो पक्का धोखा नहीं होना भाई। नहीं देख भाई, तहूँ रहूँ के से यार, तहूँ तो देन लगी ना 2-2 हजार ना। चल ठीक हे भाई। हाँ। ले मैं चलत हूँ यार। हाँ, ले जा। हाँ। तहूँ यार अपन बीच के होके साले बकरा इतना महंगा बताथस। अरे मोर नहीं चलय ना यार, मोर डौकी के चलथे। चलबे तहूँ बिहाव के होए के बाद पूरा मेड़वा बन गया। चलबे भाई, अब परिस्थिति वइसने। सुन ना यार भाई। हाँ भाई। वो का होइस यार, वो बोकरा पार्टी वाले यार, तो वो कालीच बार हरेली तिहार हे। अरे मनाना हे भैया। अच्छा, ए मैं 2000 ए धरे हँव यार, है ना? कतना हे? 2000। हाँ। है ना? अउ का कहिथे, मैं जात हँव दू झिन करा मंगिहँव, हाँ। अउ वो दू झिन टूरी हे ना पड़ोसी, हाँ। तेकर तीर मांग ले भाई। चल ठीक हे, खत्म ते लई ले भैया। अरे जात हँव तहूँ जात। काय पैसा कैश देबे तो बनथे भाई। हाँ, हाँ। आपसी संबंध में कोई पैसा कौड़ी के लिए रिकॉर्ड ला खराब नहीं करे। हाँ, हाँ, बात तो दू झन कर ले ते मांग ले, हाँ। दू झन कर ले मैं मांग लेथों। हाँ। 2-2 हजार ना, हाँ। ले जा, जल्दी कर मैं जात हूँ, हाँ। हाँ, हाँ। ले जा। चल ठीक। हाँ। अरे यार, तोही खोजत रहेंव, कहाँ घूमत हस यार? कैसे यार? अरे वो बकरा बर वो ढोल ढोल ला बोले रहेन ना, तो हाँ। ओकर बर 2000 दे भाई। चल रे। अरे चल ठीक हे, ठीक हे, ठीक। मैं दे दहूँ ओला। हाँ। कहाँ जात रहे यार? अरे मैं इतनी थोड़ा खेत जात रहे हँव। ले जाके फिर तोला लेट होत हवय, महूँ निकलत हँव, हाँ। ढोल ढोल ला देना हे अभी, हाँ, ठीक है ना? हाँ। अरे दीपिका, वो आ तो। अरे वो बकरा पार्टी करबो कहे रहे, तेकर बर पैसा देना। अच्छा। अरे वो ढोल ढोल ला देना है यार, फिर। तो वो नहीं आए का? वो नहीं आए, मोहिल कहे गइस भाई, मोको दे, मैं दे का, हाँ। ले रुक। हाँ। कत्ता? 2000 ना? हाँ। ए दे 1000। अउ ए चिल्हर हवा 1000 रुपया। हाँ, हाँ। ठीक है ना? अब मोला बताहू भाई, धोखा हाँ, हाँ, हाँ। ले, ठीक ले है। चल, ठीक है, हाँ। दाई? हाँ, काय बेटा? कइसे दाई? खा पी डरे हो? हाँ। त फिर उही बोकरा पार्टी वाली चर्चा नइ करे रहेन दाई? हाँ। अब काली जुवार हरेली तिहार हे, अभी दू चार झन के पैसा ला वो टूरा संगवारी दोस्त हे, वो डहान ले वसूल करत हे। अब तोला, मोला बोलिस हे, जा ना, दाई तक पूछ लेबे, रही का नहीं रही। अब 2-2 हजार पड़त हे। तब का बेटा, सब रहा त तिहार के दिन में थोड़े मुँह ला देखियो सबके रे। एके जगह बाल्टी में मला लेबो के। हाँ, अब भाई पुरान करके तैयार हो तो खाए के तो हमू लोग वाला, हाँ। अब उही सब कहा दो दाई। हाँ, ऐसे नहीं तो ये खा ली दाई, अब भुला के दाई ला, ऐसे झन कर। ये टेंशन मत ले दाई, हमी मन ला मिलजुल के पार्टी मनाबो, है ना? हाँ। अउ हमी मन बनाबो। हाँ, हाँ दाई, हाँ। लेकिन सब्जी मैं बनाहूँ दाई। हाँ, हाँ। मोर कर बोकरा बनाए के वो कला है, वो कला है, हड्डी तक घुस जाथे। जब चाबे ना तो हड्डी नरम होय पड़ जाथे। मैं बनाथों तेमे केमिकल डाल के बनाथों ना दाई। त ना रे बेटा। हाँ। वो का जाथे मेकल कहा था तेला? वो केमिकल ना दाई, हाँ? वो सेप्टिक साफ करथे ते वाले दाई। का करबो? छी, हमर सरन, तेला तब छुबे मत भैया, ना बन तो छुबे नहीं मत। हाँ। तुमन बना लो। हाँ, सब लइका मन बनाही त छुबे मत। त कटिंग कटिंग पीस ला अइसे नान नान नहीं करन, गुरिया गुरिया। बड़े बड़े करे रे, बने बड़े। अइसे दलगिरहा दलगिरहा करबो। ये तो बोकरा वाली बात होगे दाई। हाँ। दारू पानी चिंता फिकर थोड़ा भी मत करना। वो अकेला I am ढोल ढोल। जतिक पैसा कौड़ी दारू पानी रही ना, हाँ। तोर बर ला दूँ, तहूँ पीथव दाई। हाँ, ले, ठीक हो, तो लाबे तहूँ, हाँ। सादा, सादा चलथे तोर से इंग्लिश के। बस सादा वाला बता, इंग्लिश फिंग्लिश तो हवे। नहीं, अब पूछे बात ठीक लगथे, हाँ। मैं कोई गोवा धर के ला दे हूँ, हाँ। अउ नहीं पिए के तो हाँ, हाँ। बेइज्जती हो जाही ना मोर। हाँ, मैं नहीं पिया हूँ। ते सादा पीबे, हाँ। त देर नहीं करन दाई, पैसा दे देते, काम ला तत्पर कर लेते हैं। कर लेवा, कर लेवा, काहे हाँ। जा रही है तो फिर। अब काबर कि बकरा लाए बर भी जाए लगही ना, पैसा हाँ। नकदी दे लगही। हाँ। अब सब झन दे डले हे, अब तोरे बचे 2000, हाँ। ये दे गन ले। हाँ। ये दे, 2000 हवा। साथ ये देख ले। ए, हाँ, है ना? हाँ, हाँ। हाँ। ले, जैसे ना, हाँ। जैसे बकरा वकरा सुधर जाही नहीं, हाँ। ओकर बाद में बनाए उनाए बर दाई, थोड़ा चटपटा रखबे दाई, हल्का से मिर्ची एकदम कम मत रखबे, हल्का से ना। कोनो के बात होय, वो तो बढ़िया रही ना, तो मिठासो आथे गा। अरे, हल्का से खा के नहीं खाए तो साग के साग हे गा। हल्का से ना मिर्ची थोड़ा तेज रहिथे नहीं, मांस मछली मटन में मिर्ची हल्का चटपटा रहिथे ना, तो स्वाद अलग लगथे हाँ, दाई। हाँ। एकदम पनियर गोल गोल नहीं बनाना है नहीं बनाना, नहीं बनाना। 2000 अरे, अतेक पैसा हे तो काय गा? काबर हमन मार असर रसा का मार पानी असन करबो। त चल दाई, तैयार रहिबे, नहा धो काली जुवार ना। हाँ, हाँ। हम बार बार नहीं आन, एके बार मतलब आबो, सब ला एक जगह संघेलबो, ओकर बाद में पार्टी तो पैसा नहीं आता, जेब में लगे नहीं रही रे। हाँ, ले जा दाई, हाँ? ले जा। हाँ, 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 हाँ। कहाँ चल दे ढोल ढोल मन हा? अरे, अतका जुहर होगे, पार्टी करबो कहिके, सब भेल नहीं आते भाई। मैं अतका जुहर होगे देखत हूँ, इमन मोर भुला तो नहीं गे होही? अउ खुशबू। अरे। का हाल चाल, सब बढ़िया, बढ़िया? हाँ, सब बढ़िया। त काली के मालूम हे नहीं, पार्टी करबो कहिके केहेन ते। उहीच ला मैं देखत रहे हँव। हाँ, त सब झन से पैसा वसूल हो गे हे। हाँ। तिही तोरे लास्ट बचे हे। कतका देना हे? ये 2-2 हजार देना हे। हाँ। हाँ, हाँ, दे ना, दे, जल्दी दे, मोला बाहर गाँव जाए लगही बकरा लाए बर। रुक जा, रुक जा, देखत हँव। अरे, मोर में बिकट पैसा हे पगला। अइसे का? हाँ। नहीं, एमे सिर्फ 2-2 हजार लगत हे। ये ले ले। हाँ, अउ सुन, हाँ। एक बार, बार बार बलाए आयल मत लगे काली जुवार, एके संग सब कोई मिलके पार्टी मनाबो, हाँ। जो खाना पीना एंजॉय पानी करत आबो। मोर पहिली ल बता दे रहिबे, मोर भुलाहा मत भाई। नहीं, फोन भी कर लेबो, बुलाय ल भी आदमी आ जाही। हाँ। चिंता मत करबे, ठीक है? ज्यादा होही त मुही लल्ली बुला ला। ले फिर मैं चलत हूँ, हाँ, हाँ, हाँ। हाँ, चल। जल्दी बुलाबे ना, भुलाबे मत। हाँ। हाँ, ले ठीक है। चल, हो गे पैसा हा, ढोलढोल ह नहीं दिखत यार, जल्दी साले से। अरे, अरे, तोही तो खोजत हंव गा। अरे महू दू झन बचे रहिस ना, हाँ। ओकर से पैसा ले डरे हंव, लड़की तक हाबे, दाई तक हे, ए हो गे पैसा, अब तोर बाकी झन हाँ, के। ले वो दोनों कोई के हो गे। हो गे? हाँ, वो पूरा ओकर पूरी के। त सुन ना। हाँ। अब देख भाई, ये तो पैसा मैं दे दे हंव, सही साठ है ना? हाँ, हाँ। अब तैं हा, हाँ। कैसने भी करके लेके आबे भाई, वो तो रिक्स है, ठीक है? अउ सुन, अब कदे कर मिलबो, वो तालाबे पार कर, वही अलग हट के बनाबे गाँव घर ला ना, हाँ। काबर कि ओकर तालाब पार में बनाबो ना, त पानी वानी के साधन सब चीज है। हाँ, लकड़ी उकड़ी तक मिल मिर्ची, मसाला, लकड़ी फाटा, गंजी वंजी। हाँ, हाँ। अउ सुन ना, मैं जैसे पकड़ लहूँ ना, हाँ, हाँ। मैं अलग से पैसा दे दूँ। वो बनाए होता है ना ओकर। आय? हाँ। दाई पूछे हंव यार, त यार तुमन इंग्लिश वाले हो गे हो। हाँ यार। अब दाई ह का किथे, मोर प्लेन के लाबे बेटा, त मैं किथों, भैया बोकरा साग हे, हाँ, हाँ। पूछना मोर फर्ज बनथे। नहीं, नहीं, सही कहत त मैं किथों, एमे पैसा देन नहीं लगे दाई, हाँ, हाँ। मैं ह खुद तोर बर अलग से ला लूँ। चल ठीक है, त काली सब झन ला लेके उही कर आबे ते करीब 10-11 बजे। हाँ। त कामा जाबे गा? मैं बाइक में जाहूँ यार। हाँ, अउ आए टाइम फिर कैसे करबे अकेले? अरे बाइक में आ जाहूँ, कोई मिल जाही त मोर सारा वारा मिल जाही। चल ना यार, कहीं की दो। ले चल, चल, ठीक है ना? ले, हाँ। हाँ, चल। हाँ। नहीं, तो नरियर में जी चलत हे। नरियर जी चलत हे ना। अरे, मैं जीते हंव, त हम भागत आ गे हंव यार। मस्त है यार। अच्छा सुन ना रे, साले ढोलढोल कतका टाइम आही यार, 11 बजत हे। हैं, अउ सुबह के लाने वाले आदमी हूँ। अरे चल तो, अब कहाँ है वो माता राम मन से पूछे पड़ी लगा। चल तो कहूँ ओकरे घर कहूँ होही कहूँ, है ना? चल, चल। चल। बस सोनमनी, 12 बजत हे। अउ तिहार ह कतका बेर निकलही? तिहार तो हो गे हे, आज तिहार हे वो। अब कोन दिन हमन बोकरा लाके फेर मारही त हमन ला सही खवाही। बोलथो, तो देख ना, 2-2 हजार रुपया लेके चल दिए हे। मैं कतका जुहर हो गे दाई, बैठे हंव। मैं रांधे नहीं हे बेटी, बोकरा म बने कन खाहूं, हाथ से वो नहीं रांधे हमर। लेकिन सुन ना दाई, एक बात बताओ, कैसे ना मोर मन ह ना खटकत रहिस, ओमन ना लबरा मन ना झूठ उठ बोलत हे। फिर सोचेंव कि तुमन दिए हो त सच्चे बात होही बोल के महू दे दिए हंव। महू लागत दाई, ओइसने ओमन धर के भाग गे। अरे नहीं हो दाई, वो ढोलढोल आए हे का हो? अब कैसे खड़े? तू हमन ला पूछत हस रे, अउ तुमन कतका बेरा बोकरा बर जाए हव, कतका बेरा लाहा, त कतका बेर मारिहा रे, त कतका बेर रांधिहा, त हमला खाए ला दे रे। मरत हस भूखा मर। अरे वो ढोलढोल ला केहे नो, बोकरा बड़ो। लेके आत हंव कही। लेके आत हंव अपन सारा घर ले कहे हे, अउ अभी नहीं आए। अउ 2-2 हजार रुपया लेके भाग गे। अरे हमरो लेके गे भैया, भागे नहीं कोई। यही मांगे ले रहिस ना तोर पैसा। ले ले। त तुमन ओकर संगी आ। हाँ। त तुमन ला ओला पता हे, ओकर घर म जाता, ओकर अरे मैं ओकर घर ले तक आगे हंव, मोका लगिस कि बोकरा ले गे होही त आज ही इसी के, ये 12 बजे अभी नहीं आए। गाड़ी ह ओकर घर में पड़े हे, अउ ओकर बाई ले पूछे हंव त बोलत हे कि सुबह कन के निकले हे कथे। अब तहीं मोला बता, घर में गाड़ी हवय त कहाँ बोकरा लाए गे होही? त अपन भड़ुआ टूरा त कामा जाही बोकरा लाए ला? अरे वही समय एक काम करथन, चल तो खोजबो। जावा बेटा, ओकर घर में पता लगावा, गली खोर में रे, कोनो कोनो घर बैठे होही त पिए पाए रे। अरे चल ना तो खोजबो सब। चला, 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 चला। ज्यादा ना नाटक करही ना, घर ओकर देख ले, का कहिला तेला। बोकरा के लालच देख के वहाँ पैसा धर के भाग गे। ओहर बहुत चालू टूरा हे। हाँ, चालू टूरा। अब सियान समरथ खर्चा पानी बढ़ा के पैसा ला दे हंव बेटा, 2-3 हजार रुपया के थोड़ा बात हे गा। ले तो चल। चल, चल, चला, चला। खत्म। ये भी खत्म। अरे यार, आखिरी पैक बचे, एला भी पी लेथंव। आज मैं मिल बस बहुत मार, हाँ। एतका पूरा गाँव ला छान डरेन। वो कोन बिला म घुसे होही भड़ुआ? का पता दाई कोन बिला म घुसे। चल, चल, आओ देखो, चल, चल। मिलही ना तो बहुत मारबो एर्रा ला। हाँ। भड़ुआ रे तो पेट हमर फोरा पारा से तिहार के दिन बोकरा म खाबो करके हम रांधे गढ़े नहीं है। बने कन खाबो करके। अरे, चल, चल, चल। नहीं रे, ये धूप म अउ एतका घाम। अरे सुन ना, वो ते घुंडे तेन तो ढोल ढोल कस दिखत हे। चला तो चला। हाँ, हाँ, वइसे दिखत हे। ओकरे कस लगत हे भड़ुआ कस, खा पी के हमर। ढोल। बे, ए ढोल ढोल, ए देख तो दाई, नहीं उठाथे, देख तो। देख तहीं उठा। मार मार थोड़ी के दाई, देख तो। देख उठा तहीं। एकर नाड़ी में चलत हे वो भड़वा टूरा। मार के नहीं, तब मारबो। हाँ। ए ढोल ढोल, ए ढोल ढोल। अरे। अबे, बोकरा ह कहाँ हे बे, बोकरा? का बोकरा? आय, अबे, हमन 10,000 रुपया पैसा दे रहेन बोकरा बर तेन। अरे, तुमन कोन हो रे? ए दादा। भड़वा, कस रे भड़वा, त 2000 रुपया मोला नहीं ले। नंदिया घर में पार्टी मनाबो, दाई नहीं कहे आज रे। ये दादा, ये तो मर के लगा थे वो, जहर कर दी चमरो, का करी दाई 2000 रुपया ला वो।